चलिए आई फिर से एक बार हम गायक कलाकार चंचल सिंह शिवा रिकॉर्डिंग स्टूडियो के माध्यम से जेकर मलिकार हमार अमित सिंह जी बानी, बगल में उपस्थित रवि सिंह जी बानी, बेंजू प्लेयर बागी विजेंद्र जी, बगल में बैठल हमार बहुत सुंदर राइटर उहे के लिखल गाना ही हम लोगन के सुनावत तनी मोहब्बत सुभान अंसारी जी, ग्राम डटरा निवासी। बगल में नाल तबला पर सेवा करेला हमारे बहुत सुंदर नाल प्लेयर आज के जुगनू स्टार प्रदीप बाबू जी बानी। ओकरा बगल में विशेष सहयोग करता हमने सन के बड़का भैया रमजान अंसारी जी बानी। चली गाना के मतलब का हो जे आजकल के कलयुग में बेटा लोग का करता, माई 9 महीना अपना बेटा के गर्भ में रखो तारी, जब बेटा लोग धरती पर आवता धीरे धीरे सियान होता तो माई के सारा निक भूला जाता। कब अत जब नयको माई लोग घर में आ जाता तब भाव लागता कैसे कि कहे अरे माई से करावेला दिन भर काम ये बबुआ, अरे काम ये बबुआ कि तू तो बनल बार मेहरी के गुलाम ये बबुआ। तू तो बनल बार मेहरी के गुलाम ये बबुआ। कि काहे माई से करावेला दिन भर काम ये बबुआ। काहे माई से करावेला दिन भर काम ये बबुआ। तू तो बनल बार मौगी के गुलाम ये बबुआ। तू तो बनल बार मेहरी के गुलाम ये बबुआ। देखी नु माई ऐसा चीज है कि बेटा भले कोनो हालत में रहेला, पैंट में जींस में कतनो कीचड़ पाकी लगा के चलो तो कहल कि अरे हमारे बाबू माई काहे ना 50 लाख के साड़ी पहनले होगा, लेकिन बेटा के धाधा के उठावेली आ उहे बाबू लगे चल जास। अब बाबू 15 रुपया के जींस पैंट पहनले बाड़े, अब बाबू लगे चल जास कह कि पापा जी गोदी उठा लीजिए तो बाबूजी कहले फट ना मन बट्टू हमार क्रीज खराब करे का फिर में लाग गइल बड़ा। लेकिन माई के मरम का हो पहिले खियावेली माई बाद में खाली, जो बोले ना सूते बबुआ सूते नहीं जाली। खियावेली माई बाद में खाली, सुतेला न बबुआ तो बोले सुते नहीं जाली।
बबुआ तू तो बनल बार मौगी के गुलाम ये बबुआ तू तो बनल बार मेहरी के गुलाम ये बबुआ देखी माई के ममता माई खानी होला। एगो पुरानिया लोग खिस्सा कहेला कि माई के ममता गाय खानी अब पुतवा के जीव का साई खानी। माई कितना बड़ चीज है कहेला कह गल कि अरे पगला कौन ऐसी चीज है जो यहाँ नहीं मिलती, कौन ऐसी चीज है जो यहाँ नहीं मिलती। हाँ सब कुछ मिल जाता है पर माँ नहीं मिलती। माई क्या करेली सूरज से मांगेली चमकत अजोरिया चांद से मांगस बरदान। सूरज से मांगेली चमकत अजोरिया चांद से मांगस बरदान। और का करेली अमित बाबू छतिया से अमृत के दूधवा पिया के बबुआ के करेली से कि लास्ट में माई हो जाली बेमान ये बबुआ अरे बेमान ये बबुआ कि तू तो भइल बार मेहरी के गुलाम ये बबुआ। काहे बन तार मेहरी के गुलाम बबुआ। भला किसी का मत करना बुरा किसी का कर न सको तो भला किसी का मत भला किसी का कर न सको तो बुरा किसी का मत करना। भला किसी का कर न सको तो बुरा किसी का ये गाना के राइटर भैया सुभान जी के मान लो कहानावा और वहीं से सुधार लो तू बिगड़ल रखानावा। अरे भैया सुभान जी के मान लो कहानवा और वहीं से चेतो अपन बिगड़ल रखानवा।
दुनिया में मतलब के यार सब कोई बा। एगो पुरानिया लोग खिस्सा कहेला कि बनला के सार 50 जना मिल जाले लेकिन बिगड़ला के पाहुन एक आदमी ना मिलेला। कि काम में अरे कहियो नहीं है अरे रमजान ये बबुआ होई रमजान ये बबुआ कि तू तो भइल बारो अरे मेहरी के गुलाम बबुआ। तू तो भइल बारो मेहरी के गुलाम बबुआ। तू तो भइल बारो मेहरी के गुलाम बबुआ। तू तो भइल बारो मेहरी के गुलाम।